नवा रस्ता नवा मेहमान अॼु ईंदा गले मिलंदा खुशी थींदी लही अरमान सब वेंदा। अर्ज़ थियो त हीअ जंग हले पई ऐं धारनि सां झेड़ो। अॻ में हिकिड़े असांजे शाइर फ़क़ीर चयो शाइर त तोसां हाणे झेड़ो थींदो, तो झेड़े ते ई झेड़ो थींदो, तोसां हाणे झेड़ो थींदो। पर अहिड़ी ॻाल्हि कोन कयईं त केरु कंदो ऐं कॾहिं थींदो। वरी हिन फ़क़ीर चयो त तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, अॼु या त सुभाणे थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो। तोसां झेड़ो थींदो वॾो हाणे झेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, अॼु या त सुभाणे थींदो। कोट त ईंदुसि तुंहिंजे काहे, हथ विधा त तो में ठाहे, नेठि त विझंदुसि तोखे ड्राहे, ख़ाली तुंहिंजो वेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो। झेड़े ते ई झेड़ो थींदो, तोसां वॾो झेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, अॼु या त सुभाणे थींदो। भज कमीना वारो थी, जाजो जग ही सारो थी, हारी मज़ूर मारो थी, भाल तोसां भेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, अॼु या त सुभाणे थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो। वारस चएसी विढ़ंदासीं, हाणे मोर न मुड़ंदासीं, ताईं क़यामत लड़ंदासीं, घेड़ इन्हीअ में घिड़ंदासीं, नेठि त चाढ़ी चढ़ंदासीं, सिंध पंजाब निखेड़ो थींदो, तोसां हाणे झेड़ो थींदो। झेड़े ते ई झेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, वॾो हाणे झेड़ो थींदो, आख़िर नेठि निखेड़ो थींदो, तोसां मुंहिंजो झेड़ो थींदो, अॼु या त सुभाणे थींदो। अचो वरी साॻे शहर जे लाइ फरमाइश आहे दोस्तनि जी त किना केरु आहीं कटे कोन सघंदे सिंधी मुंहिंजे। हिन असांजे भूअ में वॾियूं हस्तियूं आहिनि, कहिड़ियूं फ़क़ीर ॿुधाए पियो त हिते मखदूम बिलावल शाह भिटाई कलंदर जी नंगरी जे कयो मुल्क मिठाई, दराज़नि में सचल किलो क़ाइमु आहे, पलीत तंहिंखे पाड़ां पटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे, किना केरु आहीं तूं कटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली तूं मटे कोन सघंदे। अर्ज़ थियो त कया भींग भाड़ी तॾहिं कई थी चोरी, तोसां को साथी थियो असांजे मुल्क जो तूं हेॾे टपी आयो आहीं। कया भींग भाड़ी तॾहिं कई थी चोरी, ॾिसां कीअं थी हले तुंहिंजी सीना ज़ोरी, मुंहिंजी क़ौम कोयल बुलबुला भोरी, तूं आहीं बाज़ पुछड़ो झटण थो चाहीं, झटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे, किना केरु आहीं कटे कोन सघंदे, भले सिंधी मुंहिंजी ॿोली तूं मटे कोन सघंदे। वरी धरती पैदा कया शेर आहिनि, हुशू हेमू दोदे जहिड़ा दिलेर आहिनि, पटीअ मथे पुख़्ता तली पेर आहिनि, उहे तूं लटण थो चाहीं पर लटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे, किना केरु आहीं तूं कटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे। अर्ज़ थियो त सिज चंड साॼो ऐं साॼा सितारा, दादले दरियाह जा साॼा किनारा, उहे गुल ॿूटा बि साॼा ऐं साॼा नज़ारा, तंहिंजा संग सावा मटे कोन सघंदे, किना केरु आहीं तूं कटे कोन सघंदे, भले सिंधी मुंहिंजी ॿोली तूं मटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे। फ़क़ीर नाले वारे मिसरे में अर्ज़ कयो त ही फ़क़ीर तुंहिंजे आॾो बिठो निर्वारो आहे, जे कयो शहर पंहिंजो ही इज़हारो आहे, तोसां कयल मुंहिंजो वाइदो सिंध जी जल सां इक़रारो आहे, तोसां हथ में जंग जोटरी तूं खटण थो चाहीं, तोसां हथ में जंग जोटरी तूं खटण थो चाहीं, खटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे, अले किना केरु आहीं तूं कटे कोन सघंदे, सिंधी मुंहिंजी ॿोली मटे कोन सघंदे। हक़ मौजूद सिंध मौजूद, हक़ मौजूद, या अली मदद।